मोदी आज काराकाट में उतरल बा न। इतना भीड़ देख के पवन सिंह के हालत खराब। पवन सिंह आज काराकाट के भोजपुरी फिल्म के दुनिया बना दिल बना। ई का बोल दे न पवन सिंह मनोज तिवारी के बारे में। तो आज के ये वीडियो में हम यही के बारे में बात करम। तो रउआ लोग वीडियो के अंत तक देखी। अंत में बताएम कि पवन सिंह के आज काराकाट में उतार के काराकाट के भोजपुरी फिल्म के दुनिया बना दिल बना। हम है भोजपुरी तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चले वीडियो शुरू कर जाओ। भोजपुरी अभिनेता काराकाट लोकसभा सीट से निर्दलीय प्रत्याशी पवन सिंह उपेंद्र कुशवाहा के खिलाफ चुनाव लड़त बाना। एकर मतलब भइल कि पवन सिंह बीजेपी के खिलाफ चुनाव लड़त बाना। यही से बीजेपी अपनी पार्टी से निकाल दिले बा पवन सिंह के। जब पवन सिंह से पूछल गयल कि बीजेपी पार्टी से काहे निकलल सा और रउआ आसनसोल से काहे चुनाव ना लड़नी, तब पवन सिंह कहना कि हम जनता के दिल में बानी, हमरा केहू से लड़ाई नहीं खे, हमारा लड़ाई सिर्फ काराकाट के विकास के लेके बा। हम तो इहे माने नहीं कि संघर्ष ही जीवन है और कितनो कुछ हो जाओ हम पीछे हटे वाला नहीं खी, चाहे कोनो मुसीबत आ जाओ। पवन सिंह इहो कहना कि जनता हमरा खातिर भगवान बा, उनकर आशीर्वाद हमके मिलत बा, यही से हमरा कोनो टेंशन नहीं खे। और मनोज तिवारी के बारे में कहना कि मनोज तिवारी हमार बड़ भाई हूँ, हम उनकर बहुत सम्मान करीले। रहल बात आसनसोल से हम चुनाव काहे ना लड़नी कि ओकर एगो कारण बा। हमरा नइखे लागत कि कोनो ऐसन गायकार होई जौन बंगाल पर गाना नइखे गईले, लेकिन हम बंगाल पर बहुत ज्यादा गाना गईले बानी। यही से हमरा लागत रहे कि आसनसोल से चुनाव लड़ले कोनो मतलब ना निकली, यही से हम काराकाट से चुनाव लड़ गनी निर्दलीय। बता दी कि उपेंद्र कुशवाहा भी काराकाट से चुनाव लड़त बाना। यही से उपेंद्र कुशवाहा बीजेपी से कह के पवन सिंह के बीजेपी पार्टी से निकलवा देना। और रउआ लोग तो जानते बानी कि आज प्रधानमंत्री काराकाट में उतरल बाना। तो पवन सिंह का कम बाना, वो काराकाट के फिल्मी दुनिया बना दिल बना। आज सुनी के आज पवन सिंह काराकाट में उतरले बाना। काजल राघवानी, पाखी, मनोज टाइगर, आस्था सिंह, चंदन यादव, संजय वर्मा, अनुपमा यादव, शिल्पी राज, शिवानी सिंह, सोना सिंह के आज काराकाट में उतरले बाना। आज काराकाट में उतार के पूरी फिल्मी दुनिया बना दिल बना काराकाट के। तो रउआ लोग के ई खबर कैसन लागल? अच्छा लागल है तो एगो लाइक कर दी और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।